नारियल ले लो भैया। चल बे, छोटे मोटे दुकान में नहीं ले। साले गरीब ही देखत नहीं है सत्ता। भैया, यही कना गाड़ी वाड़ी ले रख दो। गाड़ी वाड़ी रख दो। नारियल 20 रुपए हरे। चल, चल, चल भाई के बड़े दुकान में ले लेते हैं। अरे बड़े दुकान में ले। भगवान, अभी तक ले तो ओतके कर नारियल बेचायो नहीं, दिखतो नहीं, सब ओती लेबो, ओती लेबो कहिके चल देथे। कैसे करहूँ आज अत्ते कन बस बेचाए जाहूँ त वो उदास हो जाही देख के। वो तो हाथ में पकड़ के। ए, 30 रुपया वाले हरे बहिनी, 30 रुपया वाले। एम का का हे? सिंगार के हवे? हाँ, 70 रुपया वाले में पूरा सिंगार के हवे। 70 रुपया वाले दिखा तो। हाँ, दिखात हूँ। ए दे, एमा पूरा श्रृंगार के हवे, ये दे, ये दे। अउ फूल हवे? फूल, मैं हाँ अभी डाल दूँ तुरंत फूल ला। ये वाला ला दे दो बहिनी। हाँ, यही वाला दे दे, लेकिन ये ला ना 20 लगाबे तब। खरीदी रेट नहीं पड़े बहिनी, नहीं तो मैं दे देती हूँ। अरे, खरीदी रेट ला बाद में। ले भैया। ए ओ, चल, भीख मंगी जैसे मत ए करा था पीछू। चल जी, आगे हम लेबो।